विमलनिजपदाब्जं वेदवेदान्तवेद्यं मम कुलगुरुनाथं वाद्यगानप्रमोदं रमणसुगुणजालं रङ्गराड्भागिनेयं कमलजनुतपादं कार्तिकेयं नमामि। शिवशरवणजातं शैवयोगप्रभावं पवहितगुरुनाथं भक्तबृन्दप्रमोदं नवरसमृदुपादं नादह्रीङ्काररूपं कवनमधुरसारं कार्तिकेयं भजामि। पाकारातिसुधामुकाब्जमधुपं बालेन्दुमौलीश्वरं लोकानुग्रहकारणं शिवसुतं लोकेशतत्त्वप्रदं राकाचन्द्रसमानचारुवदनं रम्भोरुवल्लीश्वरं ह्रीङ्कारप्रणवस्वरूपलहरीं श्रीकार्तिकेयं भजे। महादेवाज्जातं शरवणभवं मन्त्रशरभं महत्तत्त्वानन्दं परमलहरी मन्त्रमधुरं महादेवातीतं सुरगणयुतं मन्त्रवरदं गुहं वल्लीनादं मम हृदि भजे क्षुद्रगिरिशं नित्याकारं निखिलवरदं निर्मलं ब्रह्मतत्त्वं नित्यं देवैर्विनुतचरणं निर्विकल्पादियोगम् नित्यानन्दं निगमविदितं निर्गुणं देवदेवं नित्यं वन्दे मम गुरुवरं निर्ममं कार्तिकेयम्। पञ्चकं कार्तिकेयस्य यः पठेत् शृणुयादपि कार्तिकेयप्रसादात् सर्वाभीष्टमवाप्नुयात् इति श्रीकार्तिकेयपञ्चकम्। ॐ श्रीसुब्रह्मण्याय नमः।